बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम अस्सलामुअलैकुम डियर स्टूडेंट्स संग चिता पता द केमिस्ट्री ऑनलाइन लेक्चर्स रवन देवनन पागे कि जमगा पगम नंबर लेक्चर दे सही द कम हेडिंग चिता प स्क्रीन बांध खकारी सदे डिफरेंसेस बिटवीन कंपाउंड एंड मिक्सचर दे सही ना तासु गोरे प्रीवियस वो लेक्चर था लेक्चर नंबर 5 ऑफ 4 पाए कि मुंगा दा खबर कड़वा चे मैटर क्लासेस डिवाइड शे दे कम क्लासेस त मुंगे यो सब्सटेंस यो मिक्सचर सब्सटेंस सिदे नमगे मजीद वूट डिवाइड शे दे एलिमेंटा औ कंपाउंड नन डिफरेंसेस दी द ससपमेंस के द कंपाउंड और द मिक्सचर पमेंस के मुंगो जे कम कैरेक्टरिस्टिक्स दी कम प्रॉपर्टीज दी ची पहाई बन मुंगा द पेजन ची 10 सिस ची द कंपाउंड है और 10 सिस ची द मिक्सचर दे द मुंगा सको पेजनु आ कम कैरेक्टरिस्टिक्स दी पकम बेसिस बन दे सही ना नन बा अक कैरेक्टरिस्टिक्स मुंगा वायु चेर पद्मोन की फर्क सते पद्मोन की फर्क सशे दे कमी खबर ची दी पदी के फर्क रावली नो ची मख की जो डिफरेंसेस तरफ तंदागी न लकुटी मख के ब कंपाउंड और मिक्सचर लकुटी सको रिकॉल को नो व्हाट इज कंपाउंड मुंगो a pure substance consists of two or more different types of elements chemically combined together in a fixed ratio by mass मुंगो यो pure substance दे सही ना पदे मुंगा खप तफसील सर बहस करो पर लेक्चर नंबर 4 के चेरा प्योर ब मतलब सही मुंगा वो चीज सभी फिक्स्ड रेशियो बे यब सेम टाइप ऑफ एटम्स ना जोड़ी न दर सेम टाइप ऑफ एटम न जोड़न अल तो सर मुंगा खबर सकदा इन अ फिक्स्ड रेशियो बाय मास नो डिटेल त नसु जु मख के सा मिक्सचर ता मुंगा मिक्सचर से शो मेड अप ऑफ टू और मोर सब्सटेंसेस मेड अप ऑफ two or more substances that are not chemically combined सशो that are not chemically combined दब chemically नहीं combine शे दब physically combine शे chemical और physical मुंगा previous lecture क्यों clear करो अवली lecture क्यों clear करो द chemistry ची chemical बसई और physical बसई physical मुंगे ची properties मन change की chemical की वो properties की change की and can be easily separated by simple physical means हम वो आसान बांधे पर physical तरीकों बांधा mixture देव बलना सको जुदा को लगा for example मुंगो ऐसा filtration कम ची मुंगा mixture के पवे काफी डिटेल बहस खड़े हो नजुनन खपल मख के टॉपिक था कम चीज हम सर दे डिफरेंसेस दा नो वस बॉयसा डिफरेंसेस यो सेट बजुली कम सा कंपाउंड बल सेट बराजी सा मिक्सचर सही दा दस सब प्रॉपर्टीज भी चाप कंपाउंड की प मिक्सचर की बने दस सब भी चाप मिक्सचर की भी अपा कंपाउंड के बा नहीं सही दा ना अवल शुरू को सच सराजी मखता मुंगो असरे formed by chemical combination compound formed by chemical combination मुंगा कंपाउंड बजामु सर पसे जोड़ेगी पर chemical combination बने बजोड़ेगी मतलब कम रिएक्टेंट से मिलाएगी कम सब्सटेंसेस से मिलाएगी कम कंपोनेंट से मिलाएगी कम कंस्टिट्यूएंट से मिलाएगी अगर मिलाएगी और नए कंपाउंड जोड़ेगी नए प्रोडक्ट्स जोड़ेगी नए सब्सटेंस जोड़ेगी न दहागे सब्सटेंस प्रॉपर्टीज बदले दे अवल निद बाउंड नसे बदले बई मुख्तलिफ बई चेंज बई सही दा लका मुंगा केमिकल रिएक्शन H2O तासो आखलाई हाइड्रोजन मुंगा वो सके और आखली ऑक्सीजन पोर लगोल की मदद वर कई हो चिकल H2O जोड़ शायद है न H2O सके और वजनी मतलब प्रॉपर्टीज चेंज शीदी प्रॉपर्टीज अलता चेंज शीदी न देता मुंगा तीसरे किस्म कॉम्बिनेशन तसो केमिकल कॉम्बिनेशन न कंपाउंड मुंगा वैसे केमिकल कॉम्बिनेशन दे मिक्सचर बदम सर सही फॉर्म्ड बाय फिजिकल कॉम्बिनेशन सही दा फिजिकल कॉम्बिनेशन भी वस्ता दा बस फिजिकल भी सही शो मतलब बस कम सीजन मिलावशी ना प्रॉपर्टीज न लास कई प्रॉपर्टीज पे कि एज सच प्रति कमीची अवल वे दी एग्जांपल मुंगा प्रीवियस लेक्चर की सोर करो शुगर एंड वाटर वर्क करो मुंगे चीनी खगदा जिकल तस चीनी पे उबो के हल्के मिक्सचर जुड़शी स जुड़शी मिक्सचर जुड़शी नो अक्का मिक्सचर ब्या हम होगी मतलब द चीनी का प्रॉपर्टी न द लाइशिया न द चेंशिया पे क्या का शान दिसरा मौजूदा दा नो द ऑल नेट डिफरेंस शो ची कंपाउंड बा केमिकली मिक्सचर बा फिजिकली सही था वे में constituents lose their original property है ना मुंगा constituents सीधी ना वक्त पर original properties लास्ट की इधर मुंगा बदे chemical combination किसे को discuss को चे मुंगा properties बस की लास्ट की नए products जोड़ी की पाई बननी properties भाई वस्तु mixture किसे constituents retain their original
प्रॉपर्टीज पर कॉन्स्टिट्यूएंट्स के वक्त पहले ओरिजिनल प्रॉपर्टीज सीधी ना बा मौजूदी अब ना लास की ब्या always has fixed ratio by mass munga so ci the deba ratio fixed by composition ci kam de the mass by the elements so na haga basai fixed by la kam go H2O de no haga ki ratio sara 2:1 da sara 2:1 da no da basai fixed by kada munga change ko no alter ki बल कंपाउंड बस की जोड़ेगी दा munga previous compound के प्रकार देता सुल दर्जी पाई खपर डिटेल सर पदी बानी munga एग्जांपल्स कड़ी ऊपर fixed ratio by mass सर ची ratio by संगा fixed राशि was the mixture ची दे no do not have fixed ratio by mass the they was say don't have fixed ratio by mass the they was answer by ratio फिक्स्ड नहीं मतलब कत्ता पे यो गिलास के मिक्सचर जोड़ो द शुगर और वाटर नागबम आकाशांति मिक्सचर जोड़ीगी शुगर एंड वाटर मिक्सचर भाई और कब ड्राम की जोड़ो नहुंबा आकाशांति जोड़ीगी कदे यो किलो चिन्नी शुगर दी जोड़ो द चिन्नी दी ड्राम की जोड़ो नागबम सही मिक्सचर द शुगर एंड वाटर मिक्सचर भाई और कब ड्राम की जोड़ो नागबम सही मिक्सचर भाई कंपू मास चेंज के कंपोजिशन वाला चेंज के 2 किलो कतो रोचे ड्राम तक न नागा तमासा को चेंज को मास्टर शो मिक्सचर बा जोड़ीगी आका शुगर एंड वाटर बस की जोड़ीगी नमुंगा वैसा दे पदी के बारे शो फिक्स्ड सातल नहीं बियाबल सलोरम नंबर कंपाउंड इज प्योर फॉर्म ऑफ मैटर ची रेशो फिक्शन वस बदा सही जम सरा प्योरी जगह प्योर मुंगा दवा खसूसियत जिया बस सेम काइंड ऑफ एटम्स ही और या बा fixed ratio bai no was the double fixed ratio nishte different tum ke deshi or sanga ke deshi no mungo no mixture basai mixture is impure form of matter salur khabar ishwalan saat kamishwe ch chemical combination compound hai mixture physical le properties of compound ki constituent las ki pa mixture ki ba na las ki that way mashwa always ba compound fixed ratio bai the mass or the mixture ba nahi the salura masa shwa compound ba pure और मिक्सचर बा प्योर नहीं बल पिंजम नंबर कंपोनेंट्स कैन नॉट सेपरेटेड बाय फिजिकल मेथड है ना पर फिजिकल मेथड्स बांधे बा मुंगा कंपाउंड्स जिधर ना युबल ना नशु जुदा कवले कंपाउंड्स बा मुंगा नशु जुदा कवले हर सुमरा फिजिकल अप्लाई का फिल्ट्रेशन हुआ है हर सही कब मुंगा हर सवरता अप्लाई को करना हो मुंगा पर फिजिकल तरीका बांधा दे उबलना नशु जुदा कवले सही ना वस मिक्सचर सीधे ना मुंगा इजीली पर फिल्ट्रेशन बाने जुदा कवनो जका मुंगा लिको कंपोनेंट्स कैन बी सेपरेटेड बाय फिजिकल मेथड्स दोस्त मा वइले उपा की एग्जांपल मिक्सचर की दर खड़ो शुगर आवाखले बोते रोचे बे द फिल्टर न सके पास कई बे सिंपल द हर यो फिल्टर कता सर अवेलेबल फिल्टर ने ची पास कई ना गजम सर सची सिपयोबल ना सेपरेट ची न कंपाउंड बज देयोबल न सेपरेट की पर फिजिकल तरीको बने और मिक्सचर ची दन दबा सेपरेट की represented by chemical formula compound was हम सर से represented by chemical formula the compound बखफल formula भाई मुंगा वाले तो वही लूची सरे symbolical representation दे formula मुंगा सॉरी symbolical representation दे आओ कम एलिमेंट्स पक्कम रेशो बानी मिलाओ शी अका रेशो पे मुंगा सको लिखू डबल कंपाउंड से फार्मूला भाई हम मिक्सचर लमगा फार्मूला नशु वर्क वाले देखिए अगर रेशो पेक्स न मुंगा के रेशो नशु लिखले चार द दे रेशो शो खबर खत्म ना नमुंगो do not have chemical formula the mixture badam sir say chemical formula nahi bia one number compound is homogeneous the homogeneous the composition by fixed सही the composition by uniformity the के बस changes नाराजी कम रेशो चिदा का बॉटम दे का टॉप दे का एवरीवेयर पर कंपाउंड की द बस फिक्स्ड by दबा fixed mixture चिदे no may be homogeneous or heterogeneous तब वो जमसर homogeneous के देश और heterogeneous के देश तसु या चिता सुला पके मा दागे कलर बॉल्स एग्जांपल दर कड़ाओ फिगर में दर कड़ो पाई का कलर बॉल्स जो पायो के सो यूनिफॉर्म डिस्ट्रीब्यूट शु पा बल्कि गड़बड़ू सेतो चियो तीन नसो द मंगा सो homogeneous के देश heterogeneous हम के देश कंपाउंड से द बस सिर्फ से homogeneous पाई पिया atom number मुंगो sharp and fixed melting point सही ना melting point बेसी sharp पे fixed पे सही ना fixed पे changes ऊपर देखिए ना जी कम दे अक्का दे purity
پیور وکنو خالص نو بیا په دې کې څه چینجز نه راځي کم میلټینګ پوینټ چې د دې عقبه یي داسې بنې چې نن یو شان دی او سبا بل شان دی صحیح ده میلټینګ پوینټ څه ته وایي دا څه ګوره بریکټ کې لیکلی دی ورسره څه پوینټ اف ټمپریچر at which solid change into liquids هغه ټمپریچر چې په کم باندې موږ سالډ څه ته چینج کو لیکوډ ته چینج شي چې سالډ په څه ته چینج شي لیکوډ ته چینج شي صحیح ده بیا مکسچر سره ډونټ هاف شارپ اینڈ فکسډ میلټینګ پوینټ چې شارپ او فکسډ میلټینګ پوینټ پې نه مطلب ویری کیږي با صحیح ده مختلف دغه چې کمپوزیشن ته چینج کړه چینج کړي نو دا به ورسره څه کېږي ویری کېږي به صحیح ده ښه اګزامپل څه دي مونږ وایو د کمپاوند اګزامپل دی کیلشیم کاربونیټ او واټر سوډیم کلورایډ صحیح ده هایډروجن کلورایډ کاربن ډای اکساید ایټسیکرا بیا میکسچر مونږ وایو سینډ اینڈ واټر شوګر اینڈ واټر چاک اینڈ واټر سیمنٹ ان کنکریټ دا زموږ سره بیا څه دي میکسچر صحیح شو اته ډیفرنسز مونږ ووې څه ووې اته ډیفرنسز یو اولنی سو په ګوتو ګوتو باندې ځان سره اوس ګورئ اولنی سو کمپاوند کیمیکل کمبینیشن میکسچر فزیکل کمبینیشن بیا زموږ سره څه مونږ وی چې کمپاوند کې به کانسټیټیوئنټس لوز دیئر پراپرټیز اینڈ یا لاس دیئر پراپرټیز او په میکسچر کې constituents retain their properties بیا دریم سو مونږ میټر از پیور فارم اف میټر او دا بل چې دی میکسچر نه میکسچر چې موږ ام پیور فارم اف میټر بیا څلورم موږ څه ووایو چې کمپاوند have fixed ratio by mass او mixture don't have fixed ratio by mass پنځم یو څه ووایو موږ components cannot separated by physical methods mixture components can be separated by physical methods the mixture component separate کولی شو physical طریقو دا compound نشو دا پنځم ډیفرنس شو شپږم represented by chemical formula compound چې دا موږ په chemical formula باندې represent کوو خو mixture چې دا موږ chemical formula به د دې نه وم نمبر سو compound is homogeneous compound به زموږ سره صحیح homogeneous به composition به fixed overall او mixture چې دا به homogeneous هم کېدای شي او heterogeneous هم کېدای شي بیا موږ compound به فکسډ میلټینګ پوینټ پي او د میکسچر چې دی نو د هغه میلټینګ پوینټ به فکس نه یا به ویری کیږي بیا اگزامپل وی کیلشیم کاربونیټ او H2O او د میکسچر څه شو سینډ اینڈ واټر شوګر اینڈ واټر ښه دا اوس زموږ سره نه لیکچر چې په دې کې موږ ډیفرنسز زده کړل انشاءالله چې تاسو به پوه شئ او ویډیوز چې دی نو هغه بار بار ریپیټ کړئ بار بار وګورئ او کوم اته واړه ډیفرنسز چې دي تاسو څه کوئ یاد کړئ او کوم هومورک چې تاسو ته ریلیټډ حواله شوی دی په ډایریز کې نو هغه تاسو چیک کړئ او ویې کوئ او د دې لیکچر متعلق تاسو ته څه نمونه هم کمنټس وي اوپینین وي ریویو وي یا تاسو څه فیډبیک وي نو هغه تاسو لاندې کمنټ سیکشن کې کولی شئ او بل لیکچر کې به انشاءالله ملاقات کوو او د هغې پورې د الله په امان